एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें लोकें गी हर घर तिरंगा मुहिम गी सफल बनाने दी अपील कीती ऐ। जम्मू कश्मीर च तिरंगा फहराने दी त्यारियां जोरें पर, लोकें च हर घर तिरंगा मुहिम गी लेइयै बड़ा मता उत्साह दिक्खने गी लब्भा'रदा ऐ। भारत नै इकजुट होइयै सांझे तरीके कन्नै अंतर्राश्ट्री आतंकवाद दा मुकाबला करने दा आह्वान कीता ऐ ते बडगाम च इक टाकरे दरान सुरक्षाबलें लश्करे तैयबा दे त्र'ऊं आतंकवादियें, जिंदे च लतीफ राथर बी शामल हा, गी मारी मुकाया ऐ। कश्मीर दे एडीजीपी होरें आखेआ जे न्यांऽ करी दित्ता गेआ ऐ। खबरें दी तफसील कन्नै पूनम डोगरा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज जम्मू कश्मीर दे लोकें गी अपील कीती ऐ जे ओह् स्वतंत्रता दिवस उप्पर अपने-अपने घरें उप्पर राश्ट्री झंडा चाढ़न ते प्रधानमंत्री हुंदे आसेआ शुरू कीती दी हर घर तिरंगा मुहिम गी सफल बनान। उपराज्यपाल होरें आखेआ, 25 साल बाद हम आजादी की 100वीं वर्षगांठ मनाएंगे। भारत के सम्मानित प्रधानमंत्री जी ने पूरे देश में एक अभियान चलाया है। हमारे शिक्षक, हमारे बच्चे, देश के सभी नागरिक, 75 वर्षों की जो हमारी उपलब्धि की यात्रा रही है, इसमें जिन लोगों ने शहादत दी, हमें निश्चित रूप से स्मरण करना चाहिए और हमारे देश का जो गौरव है तिरंगा, अपने घरों पर, अपने विद्यालयों पर हमें निश्चित रूप से फहराना चाहिए। मैं आप सबसे अपील करूंगा, निवेदन करूंगा और बच्चों से मैं विशेष रूप से आग्रह करना चाहता हूं कि बच्चों, ये आवश्यक है कि आज जो हम संकल्प लेंगे, 25 साल बाद का जम्मू कश्मीर कैसा होगा, 25 साल बाद का भारत कैसा होगा, आज पूरी दुनिया हमारे तरफ देख रही है। जम्मू कश्मीर दे सभनें हिस्सें च तिरंगा फहराने लेई त्यारियां जोरें-शोरें चला करदियां न। देसा दे होरनें हिस्सें आंगर प्रदेश च बी आजादी का अमृत महोत्सव तैह्त हर घर तिरंगा अभियान चलाया जा करदा ऐ, तां जे प्रदेश दे बी हर इक घर उप्पर तिरंगा शान कन्नै फहराया जाई सकै। इस सरबंधा च प्रदेश दे हर इक जिले च बक्ख-बक्ख मैह्कमें ते स्कूलें पासेआ केईं सारी गतिविधियां करोआइयां जा करदियां न। इंदे च पेंटिंग, राश्ट्रगान प्रतियोगिता, निबंध लेखन, क्विज कार्यक्रम, वाद-विवाद प्रतियोगिता ते सैमिनार बगैरा शामल न। एह्दे अलावा तिरंगा रैलियें दा सरिस्ता बी कीता जा करदा ऐ। युवा पीढ़ी अंदर इस अभियान गी लेइयै जबरदस्त जोश दिक्खेआ जा करदा ऐ ते ओह् बधी-चढ़ियै इ'नें कार्यक्रमें च हिस्सा लै करदे न। ग्रामीण विकास विभाग, खुराक, सिविल सप्लाईज ते उपभोक्ता मामलें सरबंधी विभाग सनें म्युनिसिपल कमेटियें, पोषण मिशन ते सेह्त विभाग पासेआ बी जागरूकता कार्यक्रम, तिरंगा रैलियां ते झंडा चाढ़ने सरबंधी कार्यक्रमें दा आयोजन कीता जा करदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे स्कूल गै जम्मू कश्मीर दे पूरे पराते विकास ते आर्थिक तरक्की गी नमीं रफ्तार देङन। शिक्षा दे खेतर कन्नै सरबंधत बक्ख-बक्ख पैह्लकदमियें दी शुरुआत करोआंदे होई श्री सिन्हा होरें आखेआ जे 84 स्कूली इमारतें, इलैक्ट्रानिक्स ते सूचना टैक्नालोजी सरबंधी कोर्सें दे राश्ट्री संस्थान, तलाश अभियान, तलाश ऐप, अटल टिंकरिंग लैबार्टरियां ते प्री प्राइमरी क्लासें सरबंधी ढांचे कन्नै गै बच्चें गी म्यारी दिक्खभाल दे कन्नो-कन्नी खरी शिक्षा मिलग ते उंदा कौशल विकास यकीनी बनग। उ'नें आखेआ जे उंदा मकसद सभनें गी म्यारी शिक्षा हासल करोआना ऐ। आजादी दे 75 ब'रें दा जश्न मनाने लेई प्रधानमंत्री होरें देशवासियें गी अपील कीती दी ऐ जे ओह् अपने-अपने घरें उप्पर तिरंगा झंडा चाढ़न। इस्सै मुहिम तैह्त अज्ज रियासी च बीजेपी दे वरिष्ठ लीडर ते विधायक अजय नंदा होरें इक रैली च हिस्सा लैता। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई अजय नंदा होरें आखेआ, ये जो आज रैली है, लोगों को इससे प्रेरणा मिले, क्योंकि लोग प्यार करते हैं अपने तिरंगे के लिए। तिरंगे के लिए हमारे फौजी भाई, आपने देखा कैसे अपनी जान की परवाह जो है वो नहीं करते। आज बच्चा बच्चा जो है इस तिरंगे के लिए जो है इस रैली, इस मुहिम में प्रधानमंत्री जी के साथ खड़ा है। पुंछ जिले च अज्ज शहीद औरंगजेब हुंदे जद्दी ग्रां शा हर घर तिरंगा प्रोग्राम दी शुरुआत कीती गेई। पुंछ दे डिप्टी कमिशनर इंद्रजीत होर इस प्रोग्राम च मुक्ख परौह्ने हे। जम्मू कश्मीर च बीजेपी दे प्रधान रविंद्र रैना होर बी इस मौके उत्थे मौजूद हे। इस मौके उप्पर बोलदे होई डीसी होरें आखेआ, सरकार की ये प्रेफरेंस भी है कि जिन्होंने देश के लिए कुर्बानी की है, शहीदों के घर जाकर झंडे को लहराया जाए और उनको ये फील हो जाए कि भाई जो उनकी शहादत को जो देश याद करता है। तो उसी सिलसिले में हमने ये सोचा कि आज जो है शहीद औरंगजेब के घर जाकर तिरंगे को जो है लहराया जाए और सभी लोगों ने, सिविल सोसाइटी ने, चाहे वो एनजीओज हो, सोशल ऑर्गेनाइजेशन हो, पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन हो, जहाँ के लोग हों, सिविल एडमिनिस्ट्रेशन हो, आर्मी हो, या पुलिस हो, ये सभी ने जहाँ मिलकर ये एक कार्यक्रम किया है। अज्ज रजौरी च बी बीजेपी युवा मोर्चा दे सदस्यें इक मोटरसाइकिल रैली कड्ढी। बीजेपी दफ्तर शा अम्बेडकर पार्क रजौरी तक्कर इस तिरंगा रैली दा आयोजन कीता गेदा हा। बीजेपी युवा मोर्चा दे राश्ट्री सचिव अमनदीप सिंह होरें इस रैली गी झंडी दस्सियै रवाना कीता। रैली च बड़ी बद्ध गिनतरी च बीजेपी युवा मोर्चा दे कार्यकर्ता हिस्सा लैता ते भारत माता दी जय दे नारे लाए। साढ़े संवाददाता हुंदे कन्नै गल्ल करदे होई अमनदीप सिंह होरें गलाया जे प्रधानमंत्री हुंदे आसेआ शुरू कीती दी हर घर तिरंगा मुहिम दा उद्देश्य लोकें च राश्ट्रवाद दी भावना गी बधाना ते देश दे झंडे प्रति प्यार गी बनाई रक्खना ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। भारत नै इकजुट होइयै सांझे तरीके कन्नै अंतर्राश्ट्री आतंकवाद दा मुकाबला करने दा आह्वान कीता ऐ। आतंकी कार्रवाई करी अंतर्राश्ट्री रमानदारी ते सुरक्षा गी बने दे खतरे बारै संयुक्त राष्ट्र सुरक्षा काउंसल दे सत्र च भारत दी स्थायी प्रतिनिधि रुचिरा काम्बोज होरें आखेआ जे आतंकवादी खतरे दुनिया भरै च बधदे जा करदे न। काम्बोज होरें आखेआ जे आतंकियें कन्नै निब्बड़ने च दोहरा रवैया नेईं अपनाया जाना लोड़चदा। उनें आखेआ जे भारत मेद करदा ऐ जे सुरक्षा काउंसल दे सब्बै मैंबर इकजुट होइयै अंतर्राश्ट्री आतंकवाद खलाफ लड़ाई च तौले शा तौले इक्कै मंच पर आइयै आवाज ठुआङन। काम्बोज होरें इब्बी आखेआ जे एह् बड़े दुखै दी गल्ल ऐ जे दुनिया दे किश सब्भनें शा बदनाम आतंकवादियें कन्नै सरबंधत असल ते सबूतें पर आधारित प्रस्तावें पर फैसला टालेआ जा करदा ऐ। उनें आखेआ जे सदस्यें गी खरे ते माड़े आतंकवादी दा ठप्पा लाने दिएं कोशशें थमां बचना लोड़चदा ऐ, कीजे एह्दे कन्नै मौकाप्रस्त ताकतें गी अपनी सुविधा मताबक किश आतंकवादी गतिविधियें गी जायज करार देई देने दा मौका हासल होई जंदा ऐ। बडगाम जिले दे वाटरहेल इलाके च सुरक्षाबलें अज्ज इक टाकरे च लश्करे तैयबा दे त्र'ऊं आतंकवादियें गी मारी मुकाया ऐ। पुलस सूत्रें थमां थ्होई दी जानकारी मुजब, इक पक्की सूह थ्होने मगरा सुरक्षाबलें इलाके दी घेराबंदी करियै उत्थै तपाशी अभियान शुरू कीता, जिस दरान एह् टाकरा भखी पेआ। टाकरे च सुरक्षाबलें त्र'ऊं आतंकवादियें गी मारी मुकाया। कश्मीर दे एडीजीपी विजय कुमार होरें दस्सेआ ऐ जे मारे गेदे इनें त्रौनें आतंकवादियें च इक दी पंछान लतीफ राथर उर्फ ओसामा दे नांऽ कन्नै कीती गेई ऐ, जेह्ड़ा राहुल भट्ट, अमरीन भट्ट ते होर दूए नागरिकें दिएं हत्याएं च शामल हा। इत्थें एह् दस्सना लाजमी ऐ जे राहुल भट्ट हुंदी हत्या इस ब'रे मई म्हीने उंदे दफ्तर च करी दित्ती गेई ही, जित्थें ओह् बतौर क्लर्क कम्म करदे हे। तोआईं समाज पर सकारात्मक प्रभाव पाने आह्लियें अमरीन भट्ट होरें गी उंदे घरै च 25 मई गी गोली मारी दित्ती गेई ही। इस ब'रे दी स्वतंत्रता दिवस दी परेड लेई मुर्दा घरें च कम्म करने आह्ले वर्करें, रेह्ड़ी फड़ी आह्लें, आंगनवाड़ी कार्जकर्ताएं ते मुद्रा योजना तैह्त दुआर कर्जे लैने आह्लें गी चेचे परौह्ने दे तौरा पर साद्दा दित्ता गेदा ऐ। अज्ज नमीं दिल्ली च संवाददाताएं कन्नै गल्लबात च रक्षा सचिव अजय कुमार होरें गलाया जे मुल्ख भरै दे जिलें च एनसीसी कैडेट अपनी मुकामी वेशभूषा च देसै दी सांस्कृतिक बन्न-सबन्नता गी प्रदर्शित करने आस्तै भारत दे नक्शे दे आकार च लाल किले दे सामने बैठे दे रौह्ङन। उनें आखेआ जे इस ब'रे स्वतंत्रता दिवस समारोह दरान औपचारिक तोपें दी सलामी आस्तै स्वदेशी रूप कन्नै डिजाइन कीती गेदी बंदूक दा इस्तेमाल कीता जाग। कुमार होरें इब्बी दस्सेआ जे इस ब'रे साद्दे भेजने आस्तै इक आनलाइन पोर्टल बी शुरू कीता गेदा ऐ। मिलिट्री पुलस च जनरल ड्यूटी अग्निवीर महिलाएं लेई आनलाइन पंजीकरण जंदी 9 अगस्त थमां शुरू होई गेदा ऐ ते एह् 7 सितंबर 2022 तगर जारी रौह्ग। भर्थी रैली दा सरिस्ता जलंधर कैंट च major general Rajinder Singh sparrow road पर आर्मी पब्लिक स्कूल दे मैदान च 7 दिसंबर शा 10 दिसंबर 2022 तगर कीता जाग। एह् भर्थी अग्निवीर योजना तैह्त महिलाएं आस्तै कीती जाग। एह्दे लेई आवेदन करने गितै इच्छुक मेदवार इस वैबसाइट पर जाई सकदे न। वैबसाइट दा पता ऐ www.joinindianarmy.nic.in। आजादी का अमृत महोत्सव तैह्त एनसीसी जम्मू पासेआ नगरोटा च जंदी 3 अगस्त थमां 10 अगस्त तगर इक सांझे सिखलाई कैंप दा सरिस्ता कीता गेआ। एनसीसी पासेआ इस सरबंधै च आयोजित कीते जा करदे कार्यक्रमें बारै मती जानकारी देआ करदे न जम्मू कश्मीर एनसीसी दे नेवल यूनिट दे कमांडिंग अधिकारी कैप्टन कपिल शर्मा। हमारा एक कंबाइंड ट्रेनिंग कैंप चल रहा था नगरोटा में, 3 अगस्त से लेकर 10 अगस्त तक, जिसमें आज़ादी का अमृत महोत्सव के अंतर्गत हमने कई कार्यक्रम किए। तिरंगा रैली जो हमने नगरोटा मेन मार्केट में निकाली, कैडेट्स ने पेंटिंग कंपटीशन में पार्टिसिपेट किया। एक ऑल इंडिया कंपटीशन जो चल रहा है नेशनल एंथम का, हमारे कैडेट्स ने उसमें पार्टिसिपेट किया। सूचना ते जनसंपर्क विभाग दे डायरेक्टर अक्षय लाबरू होरें मैह्कमे दे सीनियर ऐह्लकारें दी इक बैठक लाइयै मीडिया पालिसी 2020 तैह्त कार्रवाई करने जोग नुक्तें दी अमलावरी दा जायजा लैता ऐ। इस मौके मीडिया पालिसी दी असरदार तरीके कन्नै अमलावरी सरबंधी बक्ख-बक्ख पैह्लुएं पर तफसीली सोच विचार कीता गेआ। इस मौके फैसला लैता गेआ जे सालाना मीडिया अवार्ड शुरू करने दे कन्नो-कन्नी सूचना निदेशालय दे भर्थी नियमें दी नजरसानी बी कीती जाग। डायरेक्टर होरें सरबंधत अधिकारिएं गी निर्देश दित्ता ऐ जे ओह् तैय कीते गेदे लक्ष्यें गी बेल्लै सिर हासल करी लैना यकीनी बनान। ते खीर च मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी परतियै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें लोकें गी हर घर तिरंगा मुहिम गी सफल बनाने दी अपील कीती ऐ। जम्मू कश्मीर च तिरंगा फहराने दी त्यारियां जोरें उप्पर, लोकें च हर घर तिरंगा मुहिम गी लेइयै बड़ा मता उत्साह दिक्खने गी लब्भा'रदा ऐ। भारत ने इकजुट होइयै सांझे तरीके कन्नै अंतर्राश्ट्री आतंकवाद दा मुकाबला करने दा आह्वान कीता ऐ। बडगाम च इक टाकरे दौरान सुरक्षा बलें लश्करे-तोयबा दे त्र'ऊं आतंकियें, जिंदे च लतीफ राथर बी शामल हा, गी मारी मकाया ऐ। कश्मीर दे एडीजीपी होरें गलाया जे न्यांऽ करी दित्ता गेआ ऐ। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।